कृति मामा तमे केंदी रागुच एमिति रागि जाउछ एते जोरे रागुच ना ना रागना रागना एबे टिके काई हसी देला वाओ एमिति हसुच ना हस रागुच केते लो एमिति हसुच आ केंदी कांदुच लो धन कांदुच काई केंदी कृति मोर केंदी कांदुची काई कृति मोर केंदी कांदुची मते भी कांद लागिलानी कांदनी एते जोरे कांदुच ई मां मोर धन एते जोरे कांदुची लो सुना झियो बाबा कुआडे गले लो धन बाबा कुआडे गले कहि देला मामा बाबा कुआडे गले गाँ बोले ये मुकुनी झियो कृति नाई कृति मो मामा पूचु पूचु मुकुनी झियो तू नाई तू कुनी झियो ए मु चिंती करछ सेमती करछ ओ बाय ए